घर बाटे नीति जाउची तो भाई को मिठाई दउची तो झरकारे डेली उंडुची तो कुकुर को गेल करूची आलो एते की बुझुनु केते बुझाईबी मु तते परा भल पाउची रह रह बाड़िया तो पाई मु गरम पानी आनुची ओरा मुआ मिली मु तते केते सरधारे केते तते माने गोटे प्रेमर तते मु कहली मु भल पाउची बोली तू मो पे गरम पानी पकेइबू हाउ हाउ हेला तू मो पे गरम पानी पका तू बासी तुराणी पका कि तू सज पेज पका किनु मु तते भल पाउची ल हे भल पाउचू अरे छतर खिया भलटा कोउठु पाइलु म हे ये भलटा जाते रारु पाइली